मनियारी ग्रां च। में आखेआ, "भाई, एह् आखा दे 2 दिन।" महां, "तुम आई जा, दो जने चलने आं, 2 दिन होई गे।" दिक्खो, 2 दिन होई गे, इक दिन इ'नें करी ओड़ेआ। उत्थै 5 बजे मकाया लास्ट दिन, ते कल च मेरा मकेरियें सतवाह् बी नेईं। ते महां, "भाई, इक रात है मेरे कोल, जे ओह् लोआनी ऐ ते लोआई लैओ।" आखन लगे, "रातीं आई जा, तूं दिक्खेआ जाग।" बथेरा टालेआ, पर नेईं टले महाराज, बथेरा अपने आह्ला टालेआ। तो मेरा आखने दा भाव एह् ऐ, सब तों बड्डी फकीरी महाराज। आखदे, एह् जेह्ड़ा घर घ्रिस्ती दा जंजाल ऐ ना, जि'यां खूहा बिच पेदे बंदे गी आपूं निं निकली सकदा, दूआ कढदा, इ'यां इस जंजाल चों आपूं निं बंदा निकलदा, उसी गुरु कड्ढे दे निकलदा महाराज। जेह्ड़ा बी निकलेआ, गुरु महाराज ने कड्ढेआ। दस्सो जे कोई बगैर गुरु दे कोई निकलेआ होऐ। जे राजे परीक्षित गी इस खूहा चों कड्ढेआ ते सुखदेव जैसे गुरु मिले, ते जे धुंधुकारी गी कड्ढेआ ते गौकर्ण जैसे गुरु मिले, जे अजामल पापी गी कड्ढेआ ते ओह् बी गुरु मिले, वाल्मीकि गी कड्ढेआ ते ओह् बी नारद जैसे गुरु मिले। गुरु बंदे दे जीवन गी दिशा दिंदा ऐ महाराज। मैं तुसेंगी सना दा हा, कि मसिंदरी नाथ होए, जेह्ड़े मसिंदरी नाथ, जिंदे कोलों नाथ संप्रदाय चले। एह् जेह्ड़ा नाथ संप्रदाय, नौ नाथ, 84 सिद्ध, एह् कुत्थों चले? मसिंदरी नाथ कोलों। मसिंदरी नाथ ने बड़ी तपस्या कीती शिव जी दी, बड़ी ज्यादा तपस्या कीते बगैर बंदा महान बनदा नहीं। तो शिव जी खुश होए, आखन लगे, "भाई, तेरी तपस्या पर खुश होया, कुछ मंग।" मसिंदरी नाथ आखन लगा, "प्रभु, जेह्ड़ा मंगने आह्ला होंदा, ओह् भगत थोड़े होंदे। भगत नहीं मंगदा, भगत नहीं मंगदा। ओह् भगत कैह्दा जेह्ड़ा मंगे?" जड़ भरत हे ते काली माता ओह्दे सामने प्रकट होई, आखन लगी, "मंग।" आखन लगा, "चाहिदा कक्ख नहीं।" महाराज, जेह्ड़ा मंगदा नहीं ना, उसी देवते तुपदे, ते मंगने आह्ले कोलों लोक भी डरदे। जां गलत ऐ? तुस जिस दिन मंगना बंद करी ओड़गे ओ ना, उस दिन देवते तुसेंगी देने गी तरसङन। और जिस दिन तुस मंगना शुरू करगे ओ, उस दिन इंसान भी थुआड़े कोलों सफल। मैं तुसेंगी सना दा हा कि मसिंदरी नाथ गी भगवान आखा दे, "कुछ मंग।" तो मसिंदरी नाथ आखन लगा, "प्रभु, मी कक्ख नहीं चाहिदा।" भगवान शंकर आखा दे, "साढ़ा सुभाऽ होंदा देना, कुछ असें देइयै जाना, केह् देना?" उन्न आखेआ, "जा, मी दिन्ना, अज्ज दे बाद च नाथ संप्रदाय तेरे कोल चलग। एह् जेह्ड़ा नाथ संप्रदाय ऐ ना, ओह् तेरे कोल चलग। ते दूआ, दूआ केह् कि मी वरदान दिन्ना।" शिव जी महाराज आखा दे, "जिसी तू सुआह् देई ओड़गा ना, जेह्दे 12-12 साल पुत्तर नहीं होए दा, ओह्दे पुत्तर होई जा।" एह् नाथें गी महाराज जी वरदान ऐ शिव जी दा। नाथ कदें सुआह् देई ओड़ना। एह् शिव जी ने आखे दा कि थुआड़ी सुआह् बी जेह्ड़ी ऐ, ओह् बी लोकें दी गोद हरी करी ओड़नी। जेह्ड़े कन्न पट्टे होंदे ना, इ'नेंगी वरदान ऐ सुआह् देने दा। पर उ'आं अस तुस निं देचै कुसै गी। कन्न पट्टे जेह्ड़े नाथ संप्रदाय, इन्ना वरदान देइयै जिसलै शिव जी चली गे ते इक दिन मसिंदरी नाथ भिक्षा मंगा दे हे। जेह्ड़ा असली साधु होंदा ना, ओह् इक ते कुसै दा दरोआजा नेईं लंघदा। बाह्रा बाज मारग, लक्ख नरिंदे, असली साधु दी पहचान। ते जेह्ड़े बेगुरे ना, ओह् खरे लोकें दे बैड्ड बी मल्ली लैन। उन्नै एह् गल्ल आखी, "भिक्षां देहि" मसिंदरी नाथ ने, ते इन्ने चिरै गी अंदरा इक जनानी आई, रोंदी रोंदी। गुरु संत है, संत दे अंदर दया होंदी महाराज जी। संत कौन ऐ? संत कौन ऐ? जेह्ड़ा दया दा भरोचे दा, जेह्ड़ा पर हित लेई सोचे, जेह्ड़ा मान रहित होता है, दूसरों को मान देकर खुश होता है, वो संत के लक्षण है। सादगी, सादगी जिन्नी थुआड़े कोल होग, इन्ने तुस रब दे लाग्गे। रब दे लाग्गे पुज्जने आह्ला बंदा बिल्कुल सिंपल होई जंदा, सादा। उसी ओह्दी भक्ति सादा बनाई ओड़दी। जिन्नी तुस सच्ची भक्ति करा दे होगे, इन्ने तुस सिंपल होगे। गुरु मसिंदरी नाथ ने आखेआ, "देवी, तू भिक्षा पा दी, आटा पा दी ते रोआ दी की?" आखन लगी, "12 साल होई गेआ ब्याह होए दे, मेरे घर संतान नहीं है महाराज जी, लोक मिगी काली मूंह आह्ला आखदे, लोक आखदे कुलक्षणी, लोक मेरा मूंह नहीं दिखदे।" महाराज जी, मैं बड़ी दुखी। सस्स भी गल्लां लांदी, ननानां भी गल्लां लांदियां, लोक भी गल्लां लांदे, रिश्तेदार भी गल्लां लांदे। गुरु मसिंदरी नाथ अग्गे रोई। गुरु मसिंदरी नाथ गी चेता आई गेआ कि शंकर भगवान ने आखेआ हा, "जेह्दे पुत्तर नहीं होग, उसी सुआह दा चुड़का देगा ते पुत्तर होई जाग।" महाराज जी, झोले च सुआह, झोले च सुआह दी पुड़ी ही। मसिंदरी नाथ ने सुआह दी पुड़ी कड्ढी, आखला, "जा देवी, एह् सुआह खाई लैयां, तेरे घर साधु पुत्तर पैदा हो, संत पुत्तर पैदा हो।" दिक्खो फकीरी महाराज जी, फकीरी केह् चीज? जेह्ड़ा फकीर नंद लैंदा ऐ, ओह् अमीर नंद नहीं लैंदा। मैं नहीं आखा दा, कबीर आखा दा। मन लागो रे मेरा फकीरी में, जो सुख पायो मैं राम भजन में, वो सुख नाही अमीरी में। मन लागो रे यार फकीरी में। एह् कु'न आखे दा? उ'नें लोकें जि'नें रब पाए दा। महात्मा बुद्ध जिसलै फकीर होई गेआ ना, हत्था च लोटा फड़ी लिया ते इक शैह्र दे विच गेआ, इक राजे दी नगरी च गेआ, ते सारी दुनिया ओह्दे दर्शन करन आई। कोई फकीर आए दा, संत आए दा, लोक दर्शन करा दे। ते उत्थूं दा जेह्ड़ा राजा हा ना, सम्राट, उसदा मंत्री आखन लगा, "राजा, तेरी नगरी विच इक फकीर आए दा, साधु आए दा, सारी दुनिया दर्शन करा दी, चल तू।" ते ओह् बादशाह आखन लगा, "मी बादशाह इक भिक्षु गी मत्था टेकां? आपे उसी जरूरत ऐ ते मेरे कोल औंदा।" मंत्री ने आखेआ, "राजा, अज्ज दे बाद च मेरा नौकरी उप्परा रिजाइन।" मंत्री स्याना, उन्नै आखेआ, "ओह् केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "तू ते बेअकल आ, तू ते बादशाह नहीं होना चाहिदा, तुगी बादशाह कु'न बनाया?" मिगी जे पता होंदा कि तेरे जैसा मूर्ख मिगी बादशाह मिले दा, ते मैं तेरा मंत्री निं बनदा। उन्नै आखेआ, "केह् गल्ल?" उन्नै आखेआ, "सुन, तूं आखा दा मैं बादशाह आं, ते ओह् इक फकीर ऐ, ओह् मेरे कोल आवे, मैं ओह्दे कोल की जां? मड़ा, महात्मा बुद्ध जम्मेआ गै राजे दे घर हा, राजे दा पुत्तर हा महात्मा बुद्ध, ते राजपाट छोड़ियै ते फकीर होआ। अजें तूं राजा, अजें इक स्टैप तूं ओह्दे पिच्छे आ, क्योंकि ओह् राजे उप्परा फकीर होए दा ऐ, ओह् बादशाही उप्परा फकीर होए दा ऐ, ते तूं ते अजें बादशाह, अजें तूं फकीर बनना ऐ।" उन्न एह् बादशाही गी ठोकर मारी दी ऐ। उस्सै मौके राजा दौड़ेआ महात्मा बुद्ध दे कोल। जिसलै दर्शन कीते महात्मा बुद्ध दे, जेह्ड़ा फकीर होंदा ना, जेह्ड़ा संत होंदा ना, ओह्दे दर्शनें च गै बड़ा मजा होंदा महाराज जी। ओह् कुछ बोले, कुछ ना बोले, उसी दिक्खियै गै मजा आई जंदा। फकीर जेह्ड़ा होंदा। महात्मा बुद्ध मस्ती च बैठे दे, जिसलै सम्राट बादशाह गेआ दर्शन करन, आहा, दर्शन करियै, महात्मा बुद्ध भगवान दे अवतार हे ते राजे दा पुत्तर हो, ठोकर मारी फकीर। उस्सै मौके बादशाह पैरें डिग्गेआ, आखन लगा, "महाराज जी, सच्चें गै जिन्ना चिर बंदा सत्संग कोलू दूर होंदा ऐ, संतें कोलू दूर होंदा ऐ, इन्ना चिर गै ओह् घमंडी होंदा ऐ। जिसलै ओह् सत्संगें च जंदा ते ओह्दा कचुंबर निकली जंदा।" ते मी सना दा हा, मसिंदरी नाथ ने आखेआ, "देवी, एह् लै सुआह्।" शिव जी ने आखे दा हा ना, "कन्न पट्टा बावा अज्ज दे बाद जिसी सुआह् देग, ओह्दी बांझपन खत्म होई जाग।" शिव जी दा वरदान ऐ। बावे ने सुआह् कड्ढी झोली चों, ते सुआह् कड्ढी आखन लगा, "एह् लै देवी, सुआह् खाई लैयां, तेरे पुत्तर होग संत।" साधु ते गेआ चली, मसिंदरी नाथ ते गेआ चली, पिच्छे ओह् बेचारी ने ननाना कन्नै गल्ल कीती, "इक साधु मिगी सुआह् देई गेआ, आखा दा खाई लै, तेरे पुत्तर होग।" ननाना ने कीती सस्सा कन्नै गल्ल, सस्स आखन लगी, "सुट्ट सुआह् इस ढेरा पर, तू जादू टोने करियै घर आवा दी, सुट्टियै सुआह्।" ओह् बेचारी ने डरदे मारे ना, सस्सा कोलू डरदे, टब्बरा कोलू डरदे, सुआह् जेह्ड़ी ही इक ढेरा पर सुट्टी ओड़ी। दिक्खो फकीरी, ढेरा पर सुट्टी ओड़ी, गोहे दे बिच सुट्टी ओड़ी। सुआह् थोड़ी ही दित्ती दी संतें, तपस्या दित्ती दी। जिसलै साल भर ओह्दे उप्पर गोहा सुट्टदे रेह्, लोक सुट्टदे रेह्, सुट्टदे रेह्, साला बाद जिसलै फिर मसिंदरी नाथ आया, भिक्षाम देही, जिसलै दिक्खेआ ते ओह् फिर रोआ दा। जेह्दे कर्में च रोना उसी कु'न स्हाए? फिर रोआ दी। उन्न आखेआ, "हून तू की रोआ दी? सुआह् देई गेआ, तुगी खाद्धी ही?" आखन लगी, "नेईं, मी सुट्टी ओड़ी ही।" उन्न आखेआ, "दस्सां कुत्थै ही सुट्टी दी?" आखन लगी, "ओह् ढेरा पर, ढेरा पर।" जिसलै उन्न आखेआ, "दस्स केह्ड़े ढेरा पर सुट्टी दी?" जिसलै मसिंदरी नाथ गे ढेरा कोल, आवाज मारी, "ओ गोरख।" जिसलै गोरख गी आवाज मारी ते ढेरा दे बिच्चों इक फकीर निकलेआ, इक बच्चा निकलेआ, जेह्दा नां गुरु गोरखनाथ। गुरु गोरखनाथ दा जन्म गोहे च होआ। ओह् साधु दी सुआह्। दिक्खो फकीरें दी मौज महाराज जी, दिक्खो फकीरी की होंदी। नारायण, भजन करो, भजन तुसें महान बनाई ओड़ग। उस्सै समें गुरु गोरखनाथ ने, गुरु मसिंदरी नाथ ने जिसलै गोहा पिच्छे ढाया ते बिच्चा इक बालक निकलेआ। ओह् कौन हा? गुरु गोरखनाथ। गोहे च। ओह् गुरु गोरखनाथ, जेह्दे कन्नै 1.25 लक्ख साधु चलदा हा, गुरु गोरखनाथ दी जमात, जेह्दे च 1.25 लक्ख साधु चलदा हा महाराज जी, 1.25 लक्ख साधु। ओह् गुरु गोरखनाथ। तो मैं सना दा हा, तां आखदे लोक, भागवत कथा सुनान वा चलियो। ठीक है, ठीक है, ठीक है, धन्यवाद। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जद तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। जय हो। हरि बोल श्री राधे। हरि बोल। जय हो। श्री राधे। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। ओए मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। बाल ञ्याणे जिन्हां खादा प्रसाद नी। ओए मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। मावां भैणां वीर प्यारे करदे तैनूं याद नी। ओ दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। ओ दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान। अज्ज मी उत्थै भजन गा दा हा ते में आखेआ, "ताड़ी मारो," ते ताड़ी निं कोई मारे। में आखेआ, "की निं मारा दे?" आखा दे, "महाराज, मारचै कि'यां, इक हत्था च कचौरी ऐ।" मिगी थोड़े पता कि इ'नें इक हत्था च कचौरी फड़ी, तुसें ते निं फड़ी दी ऐ कोई। तुसें ते अजें कचौरी बंडोई गै निं इत्थै। तुस ते मारो, उं'दे हत्था च ते कचौरियां हां, ते तां निं मारा दे, तुस ते खरे भले। जिसलै थुआड़े हत्था च बी कोई औग कचौरी, ते में तुसें मजबूर निं करग, पर अजें मारो। जय हो। हरि बोल, हरि बोल। हरि बोल। मेरी सुनो, ताड़ी मारने कन्नै। गोरा संत है ना, गोरा संत, जाति दा कुम्हैर है। गोरा संत जिन्न कुम्हैर जाति गी भगवान दे घर पजाया। जि'यां धन्ने ने जट्टें गी भगवान दे घर रजिस्टरा पर चढ़ाया ना, इ'यां गोरे ने कुम्हैरें गी भगवान दे रजिस्टरा पर चढ़ाया। आखदे गोरा संत ते ओह्दे हत्थ कटोई गे, एह् हत्थ, ते भांडे बनाना बंद होई गे। दिक्खो, संत की जेह् होंदे महाराज जी, भजन केह् होंदा। गोरा संत मिट्टी गुन्ना दा हा, संत मेहनती बड़े होंदे। मिट्टी गुन्ना दा हा गोरा संत, ते कोल निक्का जेहा बच्चा घरै आह्ली छोड़ियै गेई, आखन लगी, "बच्चे अ'ल्ल ख्याल रक्खेओ, में नदी पानी लेई आन्नी।" ओह् मिट्टी च पानी लैन गेई नदी, ते बच्चा कोल खेला दा। ते गोरा संत मिट्टी गुन्ना दा हा, कन्नै कन्नै संखियां हत्था च हन, भगवान दा कीर्तन करा दा हा। कीर्तन करदे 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 ऐसी मस्ती चढ़ी, ऐसी मस्ती चढ़ी, अपना बच्चा गै मिट्टी च गुन्नी ओड़ेआ। बच्चा गुन्नी ओड़ेआ मिट्टी च, मरी गेआ बच्चा। घर आह्ली आई, पानी लेइयै आखन लगी, "एह् केह्ड़ी भक्ति? एह् केह्ड़ा रब्ब दा नाम? बच्चा मारी ओड़ेआ।" घर आह्ली केह्, दुनिया सदाई आखन लगी पेई, पागल आखन लगी। लोकें बलादरी च कड्ढी ओड़ेआ। एह् कैह्दा भगवान दा नाम? महाराज जी, बच्चा चुक्केआ ते घर लेई गेई। सारी दुनिया पागल सदाई आखा दी गोरे संत गी, ते गोरा संत बेचारा अंदर छप्पियै बैठे दा। घर आह्ली रोआ दी। जि'नें दुनिया ने ताने मारे ते भगवान कोलू रौह्न निं होंदा। खरे कि'यै लेई भक्ति होंदी, जिंदे बगैरा भगवान रौंह्दा गै निं। अस ते बड़ी पिच्छें आं महाराज, बड़ी पिच्छें। भगवान कोलू रौह्न निं होआ, मेरे भगत गी ताने बज्जा दे। उस्सै मौके गोरे भगवान आई गेआ साधु बनियै। गोरे संत दे बूहा च आखन लगा, "श्री राधे राधे गोविंद, गोविंद राधे।" बड़ी सैल आवाज भगवान दी। कीर्तन करा दे भगवान। गोरा संत जनानी गी आखा दा, "भलिये लोके, दिक्खां बाहर कौन कीर्तन करा दा?" जिसलै दरवाजा खोह्लेआ ते इक फकीर, इक संत, ओह् संत निं ही, ओह् मुरली आह्ला। गोरे संत ने आखेआ, "फड़ो फड़, बच्चा संभाल।" मरे दा हा बच्चा, अंदर खट्टी ओड़ेआ। आखन लगी, "साधु सेवा करी लै, साधु सेवा करी लै, रोया निं, जे रोई ते संत भुक्खा निं टुरदा।" बड़ा औखा महाराज। बेही गे, संत बी बेही गे। संत भगवान हा, आखन लगा, "भुक्ख ऐ लग्गी दी यार, रुट्टी बनाओ, अंदर मुड़ा मरे दा पेदा।" आखा, "भुक्ख लग्गी दी," भगवान आखा दा। गोरा संत अपनी घर आह्ली गी आखा दा, "भलिये लोके, बना भोग, संतें गी लोआ भोग।" रुट्टी बनी, अंदर बच्चा मरे दा, बाहर संतें गी भोग लग्गा दा। लोकें दियां गल्लां सुनी सुनी, सुनी सुनी, सुनी सुनी, एह् जेह्ड़ा भगत ना, एह् बी बसरम होई जंदा। फिर आखदा, "आखी लैओ जो आखना।" महाराज जी, उस्सै मौके अंदर मरे दा बच्चा, बाहर संतें गी भोग लग्गा दा। जिसलै रुट्टी बनाइयै घर आह्ली आई, ते संत रूपी भगवान आखन लगे, त्र'ऊं थालियें च रुट्टी पाई, आखन लगा, "चौथी थाली बी लेआओ।" गोरा संत आखन लगा, "महाराज, कोह्दे वास्ते?" आखन लगा, "में सुनेआ यार, तेरा मुड़ा बी ऐ।" जिसलै आखेआ ना, "तेरा मुड़ा बी ऐ," ते गोरा संत आखन लगा, "महाराज, ओह् बाहर गेदा खेलन, तुस खाओ, अस बाद च खाई लैगे।" ते मुड़ा अंदर मरे दा। पर घरा आह्ली रोआ दी, घरा आह्ली इ'यां मूंह परतियै ते बेचारी रोआ दी। इक बच्चा, मां हा, घरा आह्ली दी अक्खीं च अत्थरू बगा दे हे, मूंह परतियै रोआ दी। संत ने आखेआ, "तेरी पत्नी की रोआ दी? कैह्ली रोआ दी?" आखदा, "नेईं महाराज, इ'यां खुशी ऐ भी संत साढ़े घर आए।" उन्नै आखेआ, "एह् खुशी आह्ले अत्थरू हैन, एह् ते खुशी आह्ले अत्थरू हैन।" उस्सै समें उन्नै आखेआ, "चौथी थाली लेआओ, कुत्थै ऐ बच्चा?" जिसलै आखेआ, बार-बार भगवान ने पुच्छेआ, "कुत्थै ऐ बच्चा?" आखदा, "महाराज, मेरा बच्चा इन्नी दूर उठी गेदा जित्थै साढ़ी गरीबें दी बाज नहीं पुजदी, साढ़ी बाज नहीं पुजदी। पर तुस बाज मारो ते खरे आई जाओ।" भगवान ने बाज मारी बच्चे गी, "आ भाई, भोग लाई लै।" अंदरा मरे दा बच्चा बाहर आया। जिसलै बाहर आया, राम दा नाम बड़ा बड्डा ऐ महाराज जी, राम कोई खलौना थोड़ी, राम बड़ी बड्डी चीज ऐ। कबीर राम जपदा हा, ते गुरु महाराज ने इक दिन परीक्षा लेई, उन्नै आखेआ, "ओह् चेला कोह्दा?" आखदा, "महाराज, थुआड़ा।" "कोह्दा चेला थुआड़ा?" उन्नै आखेआ, "परीक्षा दे, केह्ड़ा मंत्र ऐ तेरे कोल?" ते कबीर दा गुरु रामानंद पंच गंगा घाट कांसी पर कुल्ली पाइयै रौंह्दा। गुरु ने अंदरा आवाज मारी, "परीक्षा दे, केह्ड़ा मंत्र ऐ तेरे कोल?" ते कबीर ने गुरु दी कुल्ली गी इ'यां औंगल लाई ते राम आखेआ। जि'यां औंगल लग्गी ना कुल्ली गी, कुल्ली दे सारे कक्ख गै कीर्तन करन लगी पे, पूरी कुल्ली गै राम राम आखन लगी पेई। गुरु दौड़दा अंदरा बाहर आया, उन्न कबीर गी घोटियै गले लाया, उन्न आखेआ, "जी, जिसलै चेला चाहिदा ही, जिसलै मिली।" महाराज, गुरु भी चांह्दा कोई अच्छा चेला मिले। राम नाम महाराज जी बड़ी बड्डी चीज, बड़ी बड्डी चीज ऐ राम नाम। कुल्ली दा कक्ख कक्ख कीर्तन करन लगी पे। असें भी उस रस्ते पर चलना जिस रस्ते पर ओह् लोक गे जिनें भगवान पाया। नारायण। तो मैं सना दा हा, उस समें गोरे संत दा अंदरा बच्चा बाहर आई गेआ, जींदा। भगवान ने बाज मारी ते गोरा संत आखन लगा, "सच दस, तू मुरली आह्ला ते नहीं आया?" एह् मुरली आह्ला करी सकदा, सधारण बंदा नहीं करी सकदा। भगवान ने दर्शन देई ओड़े सामने। उन्नै आखेआ, "तुगी दुनिया ताने मारा दी ही, मेरे कोल रौह्न नहीं होया। जिसलै मेरे भगत गी ताना बजदा ते मेरे कोल रौह्न गै नहीं होंदा। मी नहीं भगत दी निंदेआ सुनी सकदा। मी दौड़दा आया कि मेरे भगत गी दुनिया पागल सदाई आखा दी ऐ।" तो उस्सा समें गोरा संत पुछदा, "भगवान, एह् बच्चा ते मेरा मरी गेदा हा, एह् कि'यां जींदा होई गेआ?" उन्नै आखेआ, "मरे दा थोड़े, में सपाले दा। कदें-कदें में परीक्षा बी लैन्ना होन्ना अपने नांऽ लैने आह्ले दा। डोलदा ते निं, भला दुक्खें गी दिक्खियै डोली ते निं जंदा? ते फिर गोरे संत ने आखेआ, "प्रभु।" गोरा संत रोया, आखन लगा, "कृष्ण, मेरे हत्थ हैनी, हून मेरी चुल्ल बी निं बलदी। इ'नें हत्थें कन्नै में भांडे बनांदा हा ते भांडे बेचियै ते मेरी चुल्ल बलदी ही, साधु सेवा करदा हा। प्रभु, जदुआं दे हत्थ हैनी, अदुआं दा चुल्ल बलना बंद होई गेई। प्रभु, हत्थ हैनी।" भगवान ने आखेआ, "हत्थ हैनी? प्रभु, हत्थ होङन ते में कुछ कमाइयै खां ते लोकें गी दें, साधुएं दी सेवा करां।" भगवान ने आखेआ, "अज्ज जिसलै कीर्तन करगा ना, मेरा कीर्तन करगा, जिसलै चंगा कीर्तन भखे दा होग, ते जिसलै ताड़ी मारगा ते तेरे हत्थ आई जाग। कीर्तन च ताड़ी मारने कन्नै तेरे हत्थ निकली जाग।" तो कीर्तन भखे दा हा, सारी संगत ताड़ियां मारा दी ही, गोरे संत दे हत्थ हैनी ही, ओह् कि'यां ताड़ी मारे बेचारा? एह् कलयुग दी गल्ल ऐ। बाकी आह्ले सारे हत्थ मारा दे, "शुकर करो साढ़े हत्थ न।" ओह् बेचारा पिच्छे रोआ दा हा, "मेरे हत्थ हैनी, में कि'यां ताड़ी मारां?" जिसलै चंगा कीर्तन भखेआ ते ओह्दी बी बांह् इ'यां जिसलै बज्जी ते दोए हत्थ बाहर आई गे। बोलो शंकर भगवान। वाह, हत्थ बाहर आई गे महाराज। भगवान केह् चीज नहीं करी सकदा महाराज? भगवान लेई कोई भी असंभव नहीं, हर कुछ संभव है, सब कुछ संभव है भगवान लेई। भगवान दे प्रति कदे संदेह नहीं करना, सब कुछ संभव है। तो मैं सना रहा हा, 8 साल बंसी आह्ला गोरे संत दे घर भांडे बनांदा रेहा। 8 साल। हैनी पता लग्गा कि मुरली आह्ला। 8 साल पर बर्तन बनांदा रेहा। लक्ष्मी मिट्टी गुनदी ही ते कृष्ण जेह्ड़ा ओह् भांडे बनांदा। हैनी पता कि कौन, हैनी पता लग्गा। इक संत गी नहीं बंदा पहचानी सकदा, इक भगवान गी नहीं बंदा पहचानी सकदा। इंदे जाने दे बाद पता लग्गा। नारायण। बाल ञ्याणे जिना खादा प्रसाद नी, बाल ञ्याणे जिना खादा प्रसाद नी। तो मैं गल्ल ताड़ी दी सना दा कि ताड़ी मारने कन्नै गोरे दे हत्थ निकली गे। ते महाराज जी, मैं मकेरिये सतवाह् करना, उत्थे इक बंदा कथा च औंदा ऐ, किल्लो तेला दी बोतल लेइयै औंदा। इ'नें मुड़ें गी पुच्छो जेह्ड़े बजार, किल्लो तेला दी बोतल लेइयै ते अग्गें बौंह्दा। घरा किल्लो तेल, इ'नेंगी पुच्छो। सिर्फ ताड़ी मारने लेई घरा किल्लो तेल लेआंदा। चंगा तेल मलियै ना हत्था गी, भई लोक ते उसी सदाई आखदे ते मिगी ते आखना पता नहीं। चंगा किल्लो तेल हत्था गी मलियै ते फिर ताड़ी मारदा, इन्नी आवाज मेरी मैका दी नहीं होंदी जिन्नी ओह्दी ताड़ी दी होंदी। तेला दी बोतल एड्डी घरा होंदी जंदी, सिर्फ ताड़ी मारने दी। दिक्खो शौक महाराज जी पंजाब दे विच। ते मी हैरान होई गेआ, मी आखेआ, "यार, एह् तेल घरा लेआना?" आखदा, "घरा, जित्थे मर्जी सतवाह्, तेल मलियै फिर डंदा।" ते मी आखेआ, "यार, एह् कैल्ली?" आखा दा, "मेरे हत्थ डिंगे हे, मेरे हत्थ डिंगे हे, जदुआं दी ताड़ी मारना, अदुआं दे हत्थ सिद्धे होई गे।" वाह, बंसी आह्लेआ, तेरी मौज। हैं? ते जे थुआड़े बी डिंगे न, ते तेल तुस बी कन्नै रक्खा करो। तेला दी सीसी लेआनी, हत्थें गी मलियै ना, फिर चंगा डौना। मी गल्ल सिर्फ ताड़ी दी करदा। बाल ञ्याणे जिना खादा प्रसाद नी। बाल ञ्याणे जिना खादा प्रसाद नी। ओ मां मावां भैनां वीर प्यार करदे तैनूं याद नी। मावां भैनां वीर प्यार करदे तैनूं याद नी। ओ दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। ओ दिल नूं दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, हरी बोल। दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों। जय हो। ताड़ी मारिए। हरी बोल। हरी बोल, हरी बोल, हरी बोल, हरी बोल। जय हो। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। पुछदे न गीता भगवत जी दे बरके। ओए कित्थे गया हा राम बाला पालकी ते चढ़ के। कित्थे गया हा राम बाला पालकी ते चढ़ के। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। ओ झूठे दिलासे दे के जान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। ओए छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ छम छम अखियां चों नीर वगदा वे, दिल रोंदा जदों मेरा। ओ भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। भागवत कथा सुनान वालेआ वे, चेता आउंदा जदों तेरा। आहो। हरि बोल। श्री राधे। जय हो। हरि बोल। बोलो शंकर भगवान की जय। तो मैं कथा सना दा हा नाथ संप्रदाय दी। जब तक बंदे गी ठोकर नहीं लग्गे, बंदा रब आह्ले पासै नहीं जंदा। विभीषण गी रावण ने लत्त मारी ते राम मिली। जे लत्त नहीं बजदी ते राम नहीं मिलदा। इस चिक्कड़ा च फसी रौह्ना। ते विदुर गी दुर्योधन ने गल लाई ते कृष्ण मिली। एह् ठोकरां बंदे गी रब कन्नै मलाई ओड़दियां महाराज जी, सच में आखां। सौह्रिये जाना मंजूर ऐ। इत्थै सौह्रिये जाना मंजूर ऐ, पर हत्थें दाना नेईं करना। इत्थै सौह्री जाना असें, कन्नै नेईं कक्ख बी लेदा। में गल्ल करा दा हा, ठोकरां बंदे गी रब्ब आह्ले पासै लेई जंदियां। महात्मा बुद्ध इक राजे दा पुत्तर, राजे दा, ते भगवान दा अवतार ऐ। 24 अवतारें च इक अवतार ऐ। ते राजे ने पंडित बुलाए, आखन लगा, "पंडित जी, दिक्खो, मेरा पुत्तर राजा बनग।" उन्नै आखेआ, "तेरे पुत्तरा ने फकीर बनना ऐ।" एह्दियां लकीरां दस्सा दियां न। आखन लगा, "में बनन गै निं देना, मी निं बनन देना पुत्तरा गी फकीर, मी ते राजा बनाना इसी।" प्यो राजा हा। आखन लगा, "मी बच्चे गी फकीर निं बनन देना, मी इसी सत्संग च जान गै निं देंग, मी इसी संतें कोल बौह्न गै निं देंग, मी इसी धार्मिक कताबां पढ़न गै निं देंग, ते कि'यां बनी जाग फकीर?" उन्न आखेआ, "भई हून एह्दे लिखे दा ई, मर्जी ऐ भई।" इक दिन महात्मा बुद्ध जिसलै होआ ना कोई 12-13 साल दा, आखन लगा, "पिता जी, जदुआं दा में जम्मे दा तुसें अंदर गै डक्के दा, अज्ज मेरा मन करा दा कि में अपने राजपाठ गी दिक्खां, जित्थूं दे अस राजे आं, थोह्ड़ा घूमी फिरी आवां।" प्यो ने आखेआ, "ठीक ऐ पुत्तर, जा, पर संतें कोल निं बवेआं।" नारायण। रथ दित्ता, मंत्री दित्ता, "जा दिक्खी आ मेरा राजपाठ।" महात्मा बुद्ध बेहियै रथा पर जा दे हे। दिक्खो फकीरी केह् ऐ, ठोकर लग्गी महाराज जी। चलदे चलदे कोई सत्संग निं सुनेआ। जा दे हे, राजे दा पुत्तर हे, अग्गें दिक्खेआ ते इक बुड्ढा बंदा मिलेआ। इ'यां हत्थ कंबा दे, शरीर कंबा दा, मुंडी कंबा दी, हत्था च डंगोरी फड़ी दी। एह् बी समां औना, सारें पर औना महाराज जी। एह् बुढ़ापा ऐ, स्वीकार करने पौना। हत्थ कंबा दे, शरीर कंबा दा, धौन कंबा दी। महात्मा बुद्ध ने आखेआ, "मंत्री, रथ रोको, एह् बंदा कौन ऐ?" पैह्ले दिन बाह्र निकलेआ। मंत्री आखन लगा, "महाराज जी, एह् बंदा बुढ़ापा, इसी बुढ़ापा आखदे। ओह् बंदा होंदा जुआनी च दूए गी कनाड़े चाढ़ियै लेई जंदा, बुढ़ापे च ओह्दे कोला अपना आप निं चकोंदा।" अक्खां जवाब देई जंदियां, कन्न जवाब देई जंदे। जि'यां लोक दे रवाज निं बनाई ओड़े दा, जेह्ड़ी बुड्ढी बचैरी दे बाल चिट्टे होई जान, मूंहां पर झुर्रियां पेई जान, अगले दो दंद टुट्टी जान, लोक आखदे डैन आई, क्योंकि ओह्दा मूंह गै डैन आह्ला बनी गेदा होंदा बचैरी। अरे, कुड़ियें गी की निं लोक डैन आखदे? बुड्ढियें गी सारे डैन आखदे। कदें तुसें दिक्खेआ कोई नौजवान डैन? बुड्ढियां कि'यां डैनां इन्नियां होई गेइयां? क्योंकि उं'दे मूंह डैने आह्ले बी। साथी महाराज गी कुसै बंदे ने प्रश्न कीता, जनानी ने आखन लगी, "महाराज, डैना ने मेरा मुड़ा खाई ओड़ेआ।" ते जेह्ड़े संत होंदे न, लोकें गी भरमें चों बाह्र कड्ढन आए दे होंदे। एह् भरमें चों बाह्र कढदे संत। संत उ'ऐ जेह्ड़ा लोकें गी बैह्में भरमें चों बाह्र कड्ढे। शास्त्री महाराज गी आखन लगी, "महाराज, डैना ने मेरा," हून डैने दा रवाज घट्ट, उसलै डैना बड़ियां होंदियां। महाराज जी, इक इक पिंडा च डैना कम्म करदा। डैने दा बड़ा जोर, हर म्हल्ले च दो तिन्न डैना होंदियां। ते शास्त्री महाराज गी आखन लगे, "महाराज, डैना ने मेरा मुड़ा खाई ओड़ेआ।" शास्त्री ने आखेआ, "भैन मेरी, एह् कोई डैन निं ऐ। कुत्थै न डैन?" आखन लगी, "नेईं महाराज।" जिसलै बार-बार बैह्स करे, शास्त्री ने आखेआ, "जे डैना लोकें दे मुड़े खान लगी पौन ते पंज सत्त बुड्ढियां डैना कट्ठियां कीतियां ते सुचेतगढ़ आह्ले बार्डरा पर खलारी ओड़ियां, जाओ खाओ पाकिस्तान, जाओ पाकिस्तान निंगली ओड़ो।" बुड्ढियां उत्थै भालनियां बार्डरा पर, ते खाओ इंदी फौज। केह् लोड़ ऐ इन्नी फौज बनाइयै मोदी गी, ते केह् लोड़ ऐ इन्ने हथ्यार बनाइयै? बुड्ढियां डैना कट्ठियां कीतियां, बार्डरा पर भाली ओड़ियां, आपे खाई ओड़दियां। नेईं डैन कोई बी, महाराज। सिर्फ बचारियें दे मूंह डैने आह्ले बनी गेदे न। बुढ़ापे च कुदरती गल्ल। नारायण। तो मी सना दा हा, महात्मा बुद्ध आखा दा, "महाराज, एह् कु'न ऐ जिदे हत्थ कंबा दा, शरीर कंबा दा?" हून कुंभ गे नी तुस? महाराज जी, कुंभ संगम दे उप्पर गले दे लोक पेदे होंदे हे, जिंदे शरीर गली गेदे, मक्खियां भिन भिन करा दियां, गले दे। हे परमात्मा, तेरा धन्यवाद कि अस तंदरुस्त ते है, साढ़े हत्थ ते है ना, साढ़ियां लत्तां ते है, साढ़ियां अक्खां कन्न ते है। प्रयाग दिक्खेआ, एह् भगवान, गले सड़े दे लोक उत्थे। लोक कोई चौल सुट्टा, कोई आटा सुट्टा। तो मैं सना दा हा, महात्मा बुद्ध ने आखेआ, "कौन ऐ?" आखन लगा, "बुढ़ापा।" उन्नै आखेआ, "मंत्री, मिगी बी औना ऐ।" उन्नै आखेआ, "सारें गी औना, एह् सारें गी औना।" बस, प्यो आखा दा, "मी साधु नहीं बनना ना।" पुत्तरा ने आखेआ, "जे सारें गी औना, पैह्ली चादर बराग दी चढ़ी।" दिल कंबी, इस बुढ़ापे कोलू कि'यां खलासी होगी? बुढ़ापा बड़ा औखा ही, महाराज जी। थोड़ी अग्गे गे ते अग्गे इक कोढ़ी पेदा, कोढ़ पेदा, भिन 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 होआ दा, पाक बगा दी। महात्मा बुद्ध ने आखेआ, "मंत्री, रथ रोक, एह् कौन ऐ जिदे कोढ़ पेदा, गली गेदा, मक्खियां भिन भिन करा दियां, कोई कथा नहीं सुनी, कोई रामायण गीता नहीं पढ़ी, बस संसार गी दिक्खियै फकीरी धारण करी।" सिक्खने आह्ले लेई बड़ा कुछ ऐ ते नेईं सिक्खने आह्ले लेई कुछ नहीं। उन्नै आखेआ, "महाराज, एह् कोढ़ी ऐ, इन्न पाप कीते दे ते कोढ़ पेदा, गली गेदा पापें कन्नै।" उन्नै आखेआ, "मंत्री, फिर मैं बी बनी सकना?" उन्नै आखेआ, "तुम पाप करगा ते तुम बनी सकना।" पाप बंदे गी रोग लांदा। अच्छा, बस, दूई चादर चढ़ी गेई बराग। दूई चादर बराग दी चढ़ी, दिल कंबी गेआ। एह् संसार ते दुक्खें दा भरोचे दा। अग्गे थोड़ी गे, इक लाश जा दी, अर्थी जा दी। 200 बंदा ओह्दे पिच्छे चला दा, "राम नाम सत्य है, राम नाम सत्य है।" महात्मा बुद्ध ने आखेआ, "मंत्री, रथ रोक, एह् कनेहा जलूस जा दा?" आखन लगा, "महाराज, एह् एंड बंदे दा, एह् बंदे दा एंड।" आखन लगा, "इक दिन मैं बी इ'यां जाना।" उन्नै आखेआ, "सारें जाना।" अच्छा, मिगी इक गल्ल दस्सो, 1925 आह्ला बंदा थुआड़े बिच बैठे दा कोई? इस मौके 2025 चला दा ना, 1925 आह्ला बंदा थुआड़े च है कोई? कोई नहीं। उल्ले बी इ'यै ले लोक। ते जिल्ले 2125 औना ते इक बी शकल नहीं होनी, इक बी नहीं होनी। नमें लोक आई गेदे। अज्ज पूरा भाना थुआड़ा, उसलै कुसै होर दा होना। थुआड़े आह्ला सीताराम, पर पुन्न थुआड़े कन्नै जाने, पुन्न जाने कन्नै, शरीर नहीं जाना। पुन्न कमाई, एह् पुन्न कमाने लेई ते जग होआ दा। कर लैओ कट्ठे पुन्न। नारायण। उस्सा समें उन्नै आखेआ, "मैं बी मरना।" उन्नै आखेआ, "तूं बी मरना, जेह्ड़ा आया उन्नै बी मरना।" उन्नै आखेआ, "ते स्यापा संसार ऐ।" थोड़ी अग्गे गे, अग्गे इक फकीर बैठे, मस्त मलंग साधु, नंग मलंगा संत बैठे दा, मस्त मलंग, कोई चिंता नहीं चेहरे पर। महात्मा बुद्ध ने आखेआ, "मंत्री, रथ रोक, एह् कौन ही बंदा जेह्दे चेहरे पर कोई चिंता नहीं, कोई दुख नहीं, कोई भुक्ख नहीं, कोई क्लेश नहीं?" आखन लगा, "महाराज, फकीर, एह् संत।" उन्नै आखेआ, "एह् मी बनी सकना, एह् मी बनी सकना?" उन्नै आखेआ, "हर बंदा बनी सकदा।" "कि'यां?" उन्नै आखेआ, "रब पाई।" उन्नै आखेआ, "रब कि'यां मिलदा?" उन्नै आखेआ, "रब कि'यां मिलदा? रब मिलदा अपने अंदर जाइयै।" थोड़ा चिर अंदर अक्खां बंद करनियां ते अंदर झांकना कि मी कौन आं? मी ते जन्म लैने कोलू पैह्ले बी ऐ। जिसलै मेरा जन्म नेईं ही होए दा, उसलै बी मी ऐ, अज्ज बी मी ऐ। जिसलै मेरा एह् शरीर नेईं रौह्ना, मी उसलै बी होना। मी ते मरदा ही नेईं ऐ। मी ते परमात्मा दी अंश आं। मी ते तेरे सपने बी दिक्खा दा। जिसलै तू सुत्ते दा होन्ना, तुगी सुखना आवा दा होंदा, उसलै बी मी तुगी दिक्खा दा होन्ना। दिक्खा दा निं होंदा? तुस आखदे नी, "मिगी सुखना फलाना आया।" तुस ते सुत्ते दे हे, फिर थुआढ़े सुखने गी कौन हा दिक्खा दा? दस्सो। ओ राम, ओ राम। और जिस दिन थुआढ़े अंदर राम ने नेईं रौह्ना, जिन्ना मर्जी थुआढ़ा सोह्ना शरीर होग, लोकें इक रात बी निं रक्खना। आखना, "कड्ढो, कड्ढो।" ञ्याणे भुक्खे न। जिन्ने मर्जी सोह्ना होग, जिन्ना मर्जी करोड़पति होग, लोक इक रात बी निं रखदे। एह् मुल्ल कैह्दे कन्नै ऐ? जेह्ड़ा बिच थुआढ़े राम ऐ, थुआढ़ी अक्खें राहें दिक्खा दा, थुआढ़े कन्नें राहें सुना दा, थुआढ़ी जीभा राहें बोला दा। बस, इसी तुप्पना सब तों बड्डा योग, सब तों बड्डी भक्ति, सब तों बड्डी साधना। बस, जिन्न अपने आप गी पाई लेआ, उन्न रब पाई लेआ। इस मन ने थुआढ़े लक्खां जन्म बर्बाद कीते न। इस मन ने इस शरीर गी किन्ना चिर होई गेआ खलांदे, किन्ना चिर होई गेआ इसी बधिया बधिया कपड़े लुआंदे, एह् खुश होआ? खलाई खलाई केईं किस्में दे इसी स्टाल खलाई ओड़े, खुश होआ एह्? इस मन गी आखो, "ए मन, केईं जन्म तू साढ़े बर्बाद कीते न, तेरे आखे लग्गी, अज्ज तू मेरे आखे लग, तुगी रब मलाई ओड़।" ते रब गी मिलने लेई तुस सारे आए दे ओ। रब कुत्थों मिलदा? रब गुरु कोलू मिलदा। अष्टावक्र है ना मां दे गर्भ च, अष्टावक्र मां दे गर्भ च है ते प्यो गीता पढ़ा दा। अष्टावक्र दा प्यो बड़ा विद्वान, कुडाक ऋषि। 700 श्लोक गीता दे पाठ जुबानी करी ओड़दा। 18,000 श्लोक भागवत दे जुबानी पढ़ी ओड़दा हा, इन्ना विद्वान हा पिता, ते पाठ करा दा हा। पुत्र गर्भ विच है, मां दे गर्भ चों बच्चा बोलिया, "पिता जी, सब बकवास, सब बकवास।" प्यो ने आखेआ, "कौन बोला दा सब बकवास?" मां दे गर्भ च बोलिया, "पिता जी, सब बकवास।" जेड़ा कर्म थुआड़ा परमात्मा गी खुश नहीं करे, ओह् सब बकवास, सब बकवास। उन्नै आखेआ, "जेड़े मैं गीता पढ़ा दा, एह् करा दा, एह् बकवास?" उन्नै आखेआ, "पिता जी, जेड़ा कर्म रब गी खुश करने लेई कीता जाए, ओह् स्हेई ऐ, बाकी सब बकवास।" एह् ते साधन ऐ। कुडाक ऋषि ने सोचेआ, मां दे गर्भ विच ऐ ते सानू टोकन लगी पेआ, ते बाहर आइयै ते पंते परोते दी रोजी अग्गें बेही जा। जेड़ा गर्भ विचों गै टोका दा ऐ, ओह् बाहर आइयै ते साढ़ी ते रोजी बंद करी ओड़े। उन्नै आखेआ, "जा, अट्ठें जगहें दा टेढ़ा होई जा।" प्यो ने आखेआ, "गर्भ विच गै अट्ठें जगहें दा टेढ़ा होई जा।" ते अष्टावक्र इ'यां होई गेआ, बावां बी इ'यां, लत्तां बी टेढ़ियां, अट्ठ जगहें दा कुब्ब पेदा, नक्क बी टेढ़ा। जिसलै अष्टावक्र जम्मेआ ना, ते राजे जनक दा गुरु हा अष्टावक्र, बेशक टेढ़ा मेढ़ा। राजा जनक ओह् राजा हा जिदा राज मंत्री करदे हे ते जिदे राज विच 24 घैंटे सत्संग होंदा विद्वानें दा। राजपाट मंत्रियें गी सौंपे दा, सत्संग 24 घैंटे चलदा। उंदे च अष्टावक्र दा प्यो बी ऐ ही, जेड़ा राजे जनक दी सभा च शास्त्रार्थ कीता जंदा हा, जेह्ड़ा पंडत हारदा हा उसी जेला च कैद करी ओड़दे। ते अष्टावक्र दा पिता हारा दा हा, ते जेह्ड़ा हारदा हा उसी जेल होई जंदी। अष्टावक्र गी पता लग्गा मेरा प्यो हारा दा, ते पुत्तरा दा धर्म होंदा पिता गी बचाना। अष्टावक्र मां गी आखा दा, "मां, मिगी आज्ञा दे, अज्ज राजे जनक दी सभा बिच मेरा पिता हारा दा ऐ, ते जे मेरा पिता हारी गेआ ते उसी जेल होई जानी।" ओह् आखन लगी, "बच्चू, तू केह् करगा? राजे जनक दी सभा च बड़े-बड़े विद्वान, पढ़े लिखे दे लोक आए दे, तू अट्ठें जगहें दा टेढ़ा मेढ़ा, लक्क तेरा तरकोआ दा, लत्तां तेरियां तरकोआ दियां, तेरा केह् कम्म?" उन्नै आखेआ, "मां, उप्परा टेढ़ा पर अंदरा टेढ़ा थोड़े। इक बारी जान ते दे, जेह्ड़े असली संत होंदे, ओह् टेढ़े मेढ़े गै होंदे।" जिसलै अष्टावक्र गेआ ते अग्गें सपाहियें रोकी ओड़ेआ गेटा च। आखदे, "भ्रा, एह् राजे जनक दी सभा, इत्थै ओह् जंदा जेह्दे कोल डिग्री होवे। एह् डिग्रियां आह्ले लोक अंदर जंदे निं, तेरे कोल डिग्री ऐ?" आखदा, "डिग्री ते कोई निं।" ते उन्नै आखेआ, "फिर अंदर प्रवेश है निं, एह् राजे दी सभा, इत्थै डिग्रियां आह्ले लोक अंदर जंदे।" ओह् बाहर रौला पेदा हा ते राजे जनक ने सुनी लेआ। उन्नै आखेआ, "कैह्दा रौला पेदा?" आखन लगे, "महाराज, कोई टेढ़ा मेढ़ा बंदा आए दा, ओह् जिद्द करा दा अंदर औने गी।" राजे जनक ने आखेआ, "औन देओ।" सुनो ध्रोइयै, राजे जनक दा गुरु अष्टावक्र टेढ़ा मेढ़ा। महाराज जी, उन्नै आखेआ, "अंदर औन देओ।" जिसलै अष्टावक्र इ'यां लक्क धरीकदा धरीकदा बेचारा अट्ठें जगहें दा ते कुब्ब पेदा हा, जिसलै अंदर गेआ ना सभा दे बिच, ते ओह् जेह्ड़े विद्वान बैठे दे हे, बड़े बड़े, जेह्ड़े गड्डियें उप्पर कताबां लद्दियै आए दे हे, बड़े बड़ियां पोथियां लेइयै आए दे हे, डिग्रियां उं'दे अग्गें लाई दियां हां बड़ी बड़ियां, ओह् सारे गै हस्सी पे। आखन लगे, "एह् टेढ़ा मेढ़ा कुत्थै आई गेआ?" जिसलै सारी सभा हस्सी पेई, ते अष्टावक्र ने आखेआ, "राजन, अफसोस दी गल्ल ऐ, तुम बी अन्ना ते जेह्ड़े तू बठाए दे बी अन्ने।" राजा, एह् ते सारी चमैरें दी सभा बैठी दी, एह् तेरी नैया कदूं पार लागन? एह् तेरी किश्ती कदूं पार लागन? एह् ते सारे गै चमैर ने बैठे दे। सारें गी गुस्सा चढ़ी गेआ, साढ़े कोल एड्डी एड्डियां डिग्रियां, अस एड्डे एड्डे पंडत विद्वान, सानू चमैर आखी गेआ एह् टेढ़ा मेढ़ा बंदा। अष्टावक्र, राजे जनक ने आखेआ, "यार, एड्डे एड्डे गुरु महाराज बैठे दे, तू इ'नेंगी चमैर आखी गेआ?" उन्नै आखेआ, "अन्ने बैठे दे सारे, इं'दे च इक बी अक्खें आह्ला नेईं।" राजा, जे इं'दे च इक बी अक्खें आह्ला होंदा ते हसदा निं मिगी। मन्नना मेरा शरीर टेढ़ा ऐ, पर मेरे अंदर जेह्ड़ा बैठे दा राम ऐ, ओह् टेढ़ा थोड़े ऐ। जेह्ड़ा इं'दे अंदर राम ऐ, उ'ऐ मेरे अंदर राम ऐ। राजा, गन्ना बेशक टेढ़ा होए, पर जिसलै बेलने च पीड़ेआ जाए, ते ओह्दे बिच रस टेढ़ा निं होंदा, रस उ'ऐ लेहा गै होंदा जेह्ड़ा सिद्धे गन्ने च होंदा। टेढ़े च बी राम उ'ऐ ऐ ते सिद्धे च बी राम उ'ऐ ऐ। महाराज जी, अष्टावक्र ने अक्खां खोली ओड़ियां सारें दियां, सभा कंबी गेई। कोई बंदा कुत्थुआं आई गेआ? महाराज जी, जेह्ड़ा असली संत होंदा, ओह्दे च खुशबू होंदी ऐ, ओह्दे च कोई क्वालिटी होंदी ऐ। महाराज जी, अष्टावक्र असली संत हे। उन्नै आखेआ, "यार राजन, एह् साढ़ी बेइज्जती करी गेआ, सानू चमैर आखी गेआ, अस ब्राह्मण आं।" उन्नै आखेआ, "जेह्ड़ा इस चमड़े कन्नै प्यार करे," चमड़े दा मतलब कि जेह्ड़ा शरीर धोड़ी सीमत होवे, शरीर कन्नै गै जिसी प्रेम ऐ, मोह ऐ, ओह् चमैर ऐ। ओह् पंडत ऐ जेह्ड़ा शरीर कोलू उप्पर उठी चुके दा ऐ, जेह्ड़ा शरीर कोलू उप्पर उठी चुके दा ऐ, ओह् पंडत ऐ। जेह्ड़ा शरीर दे कन्नै गै चमके दा, ओह् चमैर ऐ। इ'नें ते मेरा शरीर दिक्खेआ। राजा जनक झुकी गेआ अंदरा, अंदरा झुकी गेआ। पर राजे जनक ने सोचेआ, जे इन्ने लोकें सामने हून में एह्दे पैर फड़े ना, ते बड़ी बेइज्जती आह्ली गल्ल ऐ। चोरी पैर फड़े।